जरिया हो अरसटी के सूत पजरिया हो। आवाये रानी से जरिया हो साटी के सूता पजरिया हो। ये लोग छुट्टा भजा भजा के धैले हैं 10-20 रुपया। आजकल 10 रुपया के जमाना बा। ई फुआ आइलो। हाँ तीनों जानी। अरे तो कंजूस आइलो है बहनी। 10 रुपया देती लो का अपनी भतीजा के कुछ देले ही लोग गिफ्ट उफ्टी। सही कले है। जब 10 रुपया हमनी के देते लो तो आ बबुआ के बुआ लोग हैं। फुफ्फो आइले होई हम। हाँ मौसी हो मामी हो नानी नाना सब लोग आयल हो चाची चाचा। लेकिन कब लोग आई हो हमनी के हैं। ये सकी देखो तैयारी में सब लोगल हो। आब ये रानी से जरिया हो सोटी के सूत पजरिया हो। छुए नहीं देलू जैसे छुए नहीं देलू जैसे लागे भइल हानि बा। ए बलम जी कमरी में परेशानी बा। ए बला मुझे कमर में परेशानी बा। ए बला मुझे कमर में परेशानी बा। आब ये रानी से जरिया हो सटी के सूत पजरिया हो। ये रानी से जरिया हो साटी के सूता पजरिया हो। रानी से जरिया हो साटी के सूता पजरिया हो। छुए नहीं देलू जैसे लागे भइल हानि बा। ए बलम जी कमरी में परेशानी बा। अब कालू ऐसे दर्द के निशानी बा। अरे बबुआ के मौसी तीनों सहेली के 301 रुपया पुरस्कार दिल बानी। कहो 200 कहीं काट ले लियो। ए 200 मौसा दी है नहीं हम तो। अच्छा मौसा आयल हो का। हाँ का माल मौसा कहाँ हम कैसन हो तनी देखियो ना हो के भेजाऊ ना हो के ना हम ना आयल हो तो तू ही दा 200 रुपया उनकी उनके संतिया पिया जी बुझता नहीं हो कोना मुड़ में बाड़ सब सुझता नहीं हो। ए पिया जी बुझता नहीं हो कौना मुंड में बानी समझता नहीं हो। ए पिया जी बुझता नहीं हो कोना मुड़ में बाड़ सब सुझता नहीं हो। अरे बुझ मजबूरिया मार धनिया काहे खाती मिलल बा जवनिया। अरे बुझ मजबूरिया हमार धनिया काहे खाती मिलल बा जवनिया। काहे खते मिलल बजवनिया। अपना मराद से होते अनकानी बा। ए बलम जी कमर में परेशानी बा। ए बला मुझे कमर में परेशानी बा। ए बला मुझे कमर में
परेशानी बा। लेगी कहे के बा का हो और लइका के फूना लइकवा के मामी मास्टराइन होई ओ हो रे आइला न रोली हां बहन ना ये सखी कोई ना तीनों जानी के लेके आई हो यहाँ तो लेगी कहे के बा 1 महीना का तनख्वाह ना तो आधो महीना का लेके आई हो। अरे हम बहुत जानी हमर बाबा रतनवा हेलो हेलो अरे हम बहुत जानी हमर बाबा रतनवा हेलो। अरे जय निकल भारत का सुंदर विधानवा जय निकल भारत का सुंदर विधानवा हम बहुत जानी हमर बाबा रतनवा हम बहुजान हमर बाबा रतन हम बहुजान हमर बाबा रतन हाँ जय निकल भारत का सुंदर विधानवा जय निकल भारत का सुंदर विधानवा हम बहुत जानी हमर बाबा हम बहुजान हमर बाबा रतनवा हम बहुजान हमर बाबा रतनवा। हे लड़का के मौसी आवा अब मामी है मास्टराइन हूँ कहाँ हुई वो भाई सोचत है कि मने कितनी देई हम तो ऊंचा पदवी पे हई। ए मामी सोचा मत नाम बोला गए तो कम से कम ढेर ना तो 1100 दे दो 3 ठौरी हई यहाँ। अरे बहुजन के नैया डूबती रहे सागर खेई के कोयला किनारवा बहुजन के नैया डूबत रहे सागर खेल के कैला किनरवा हो बहुजन के नैया डूबती रहे सागर खेई के कोयला किनारवा बहुजन के नैया डूबती रहे सागर खिंच के कोयले किनारवा। अरे चरम सीमा पे रहे मनुष्य दिल दिया केहू न रहे सहरवा चरम सीमा पे रहे मनुआ दिनितिया रहे न केहू सहरवा प्यासा के पानी है भीम बाबा प्यासा के पानी है भीम बाबा भूखा के दानी भोजनवा हम बहुत जानी हमर बाबा रतनवा हम बहुजान हमर बाबा रतनवा हम बहुजान हमर बाबा रतन बाबा रतनवा हो बाबा रतनवा बाबा रतनवा हो बाबा रतनवा हम बहुत जानी हमर बाबा रतनवा हम बहु जानी हमर बाबा रतनवा हम बहु जानी हमर बाबा रतनवा। हेलो